स्कूटी रानी मैं बुलेट राजा, तैं स्कूटी रानी मैं बुलेट। फग्गू। अरे देख तो, कोन हाँक पारत हे? या सोनू। भागा है मेरा प्रेम। ले तुमन बैठो, मैं चाय पानी बनात। ठीक है। बाप रे! साले तू, तुम लोगों को सांप सूंघ गया है क्या? गीदड़ नहीं, सांड। दादा। जंगली सांड। वाह, क्या मुस्कुराहट है। ये हम लोगों ने गरीबी देखी है। तोर सहेली मन तो आहे का या? हाँ, आहे ना। भारी सुंदर हे या तोर सहेली मन ह। सुंदर के का होथे? जब ले आहे तब ले एक ठो आड़ी काड़ी निकल, अउ बल्कि मैं मर मर के कमात रथों, त तीनों बहिनी बटर बटर देखत रथे। दादा। अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। दीदी, दीदी। ओ दीदी हे ना, पड़ोसी घर जाके तुंहर मन के चारी करत हे। का चारी करत रहिस हे? तोला तो ना अब लोदो बारी आलसी हरे किहिस हे दीदी, एक ठा काम बुता के आड़ी काड़ी नहीं करे किहिस हे। दादा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। का? मोला उसने किहिस हे? अभी मैं ओकर धान लू के आवत हूँ। बाप रे! या दीदी, देख ना कैसे बैठे हस, तोला तो आनी बानी के कहत रहिस हे। का कहत रहिस हे मोला? कहत रहिस हे, ओ भैंसी हे ना, दिन भर खा खा के लुद्दा सन पड़े रथे, हमर घर के एक ठो दाना नहीं बचाए कहत रहिस हे। का? ओ चेपटी मोला इसने कहत रहिस हे? रुक, अभी मैं ओकर धान ला लू के आत हूँ। दीदी रुक। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो। बैगन। अत्ता कन धान लू डारे मैं हा। मैं तो कुछ और ही समझ रहा था। लेकिन एक सेकंड। देखत हस सोनू, तोर बहिनी ला भी खा खा के बस मोटात हे। अभी तीन ठा बाली बस लुए हे, हमन 1 घंटा पूरा खेत ला लू डारे। अंग्रेजी मुंह के। सही में रे, वो मोर सहेली के सामने में मोर बेइज्जती करवात हस। 10 मिनट के अंदर में सब खेत ला लू, नहीं तो फूटी दूं तोला। हाँ दीदी। मार बे मार, एंटीना खराब हो जाही, पूरा छत्तीसगढ़ के टीवी झिर मिलाई। डबो डटा रे।